अमलेश के। लास्ट टाइम हमारे शाम के 4-5 बज गए। अब हमन अभी तक के खाए नहीं हन। के? साला हमर चड्डी कोन पहिने बे? तोर चड्डी नो हे ना बे। अरे ये नीला चड्डी मोर नो होत कइसे? कइसे पप्पू? तहूँ नहा लेकर भैया। संगवारी हो, जय जोहार। और ये हरे संगवारी हो, राम राम, जय जोहार। संगवारी हो, मोला व्लॉग बनाए ल बिल्कुल नहीं आय यार, मैं बनाओं भी नहीं। ये पहली बार रहिस मोर, भाई मन मिले तो चल व्लॉग बना लेथन, याद रही करके बनाए हौं। जतका बेर हमन एंजॉय करत रहिथन ना, ओतका बेर तो कैमरा बिल्कुल नहीं निकालों मैं, हाँ। जतका बेर थोड़ा से खाली टाइम मिलत रहिस तो कैमरा निकाल के व्लॉग बनाए हौं संगवारी हो। ओतेक खास नहीं बने, लेकिन आप मन ला मजा आही, वीडियो के मजा लो, कैसे लगिस जरूर बताहा। जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, हमन सब कोई अभी सुबह सुबह उठ के नहाए ला हन, देख सकत हो। अउ सब आगे में हे, हमन पीछे हो गए, काबर कि थोड़ा से काम रहिस हे। अउ हमन वही जगह हन, कौन से जगह हन आप मन ला बतात हौं। तो संगवारी हो, ये वही जगह हे जी मेरा नवा नवा मया करके गाना शूट होए। संगवारी हो, देख सकत हो, मोर आए के आदमी इंतजार भी नहीं करी, पहली नहा डरिस। तो जाड़ नहीं लगिस का? तोर आत्मा नहीं कांपिस, मोला अगोरे नहीं ते हैं। तहूँ नहा लेकर भैया। संगवारी हो, जय जोहार। और ये हरे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो हमन आप मन के बीच आए हन नहाए। तो कैसे नितेश नहा डरे यार? तुमन कोई नहीं अगोरे पगला, तुमन ना देखबे आगे जाके। संगवारी हो, ऐसने के जानबूझ के भागे रहिस हे, ताकि नहाय ल मत पड़े के। हाँ, बस सब अरे, समझता जी। जान रहे थे यार। ले तुमन नहा रहे तो ठीक है, चाहे नहा रहे, मैं नहा रहे हूँ। बात एक अच्छे तो सेटिंग यानी मोर सेटिंग। छोटे वाला मतलब, जे कि छोटे वाला मोर कमेंट आथे कि मैं ना कल बढ़वाने वाला हूँ सैलून जाके। एहू नहीं नहाए हमर सुरेश भैया हा। जो कि अभी अमन हा नहीं नहाए, वो बात अलग है। जय जोहार, जय श्री राम, संगवारी हो तो लाइक करो, फॉलो करो। संगवारी हो, ये अमन भाई हा जोहार ला जवार किथे, जय जवार। एक नंबर। देख एक बार हो की का? जय जवार, जय किसान। नहाए असन दिखत हे, नहीं दिखा ना तू। ले ना का? नहाए असन दिखत हे। हमर कमेंट में जरूर बताओ, नहाए असन दिखत हे कि नहीं नहाए? काबर सबसे पहले मैं ही नहा। बात अलग है कि 4 दिन नहीं नहाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, एला कोई ना बिना नहाए की सकत यार। मैं कहाथों हर कोई किथे। के? साला हमर चड्डी कोन पहिने बे? पगलू भैया। ता पगलू भैया, तो नहा रहे का? हिम गंगे लेके आए भाई, तो झाड़ मऊ। संगवारी हो, मैं लगातार नहीं नहा के रिकॉर्ड बना दे हूँ। पगलू भाई आज वो 1-2 साल में नहा है। किसे पगलू भाई? काबर के भाई सीखे 6 महीने में नहाथे। नहीं, नहीं, मैं कल नहीं यार, मैं परसों नहा रहे हूँ और वो मोर पर 5 दिन के लिए काफी है। चलो। आओ। खाना हिसाब से, पीना हिसाब से। खाना हिसाब से, पीना हिसाब से, मतलबी दुनिया मा जीना हिसाब से। खाना हिसाब से, पीना हिसाब से, मतलबी दुनिया मा जीना हिसाब से। ये भिंभोरा के सामान पिछले जाके। भिंभोरा, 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 भैया, भिंभोरा, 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 भैया, भिंभोरा। सुना तो छोटे। ये 64 के, एकर? ऊपर की? हाँ, एटीएम लगथे। हाँ, एकर बैटरी। बैटरी है ना एक्स्ट्रा, चार्जिंग वाला? एकर बर? हाँ। एकर बर तो अलग बैटरी। नहीं, ये छोटे आदमी भी है। ए दे, ए दे। सुनो जी, सुन लो जी, ये अजब कहानी, बैरा बाबू बेड़ू घुंघरू के पीछे, पीछे, पीछे। भाग रे। दाई के दुलार, छोटे बड़े के प्यार जी, कहाँ जाबे मथुरा, इही मा हे संसार जी। हिसाब से। संगवारी हो, हमन ला पता चलिस कि महेश्वर भैया की इज्जत नहीं है ना यार। देख रहे, बनियान पहन के भेजा। हाँ, एकर इज्जत नहीं है। Lux cosy. तीन एक। लक्स वाला कोजी पहन ले और इज्जत नहीं। संगवारी हो, अभी शूट के लास्ट टाइम हरे, शाम के 4-5 बज गए। अब हमन अभी तक के खाए नहीं है। हाँ यार, अभी मन नचवाए जाथे, नचवाए जाथे। एक तो अपन बारे में नहीं तो हमर बारे में सोचो। एक तो सुखाए फाफा पहले हवन। ये बेचारा कुपोषित के श्रेणी में आथे बेचारा। बात तो सही लगा। ये तो 1 घंटा में गिर जाथे पापा। अरे 5 सेकंड बोलो नहीं। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अरे ना। रिटेक। प्रैक्टिस, प्रैक्टिस रही तो। भिंभोरा, भिंभोरा। निपोरा, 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 निपोरा हो। तो कैसे रहिस आप मन के एक्सपीरियंस? मेरे बच्चे, मैंने तुमसे जेके वाइन्स में आने से पहले मैं वॉइस डबिंग मैं कर दूं, अगर वॉइस डबिंग पप्पू 85 कर दूं। काहे भैया बहुत प्यार से बोले हैं। का बोलिस, मतलब समझे नहीं आइस। लेकिन अभी शूटिंग वूटिंग सब खत्म हो गया, अब खाए ला बैठे हैं। कितना बजे भाई? करीबन 5:30 बजे। हम लोग चैप्टर और हमन कौन कौन बैठे? मतलब पतरी कौन बांटत हे? तो संगवारी हो, अभी रात के 8 बज गए हे और हमन आए हन रायपुर के सिटी सेंटर घूमे बर। और अमलेश भाई के जेन डायलिंग प्यास झुकता नहीं है, ओला हमन दूसरा बार देखे ला आए हन। देख सकत हव, अभी टिकट कटाओ, फिर देखबो। बहुत ही अच्छा पिक्चर है भाई, और तुमन आवा देखो, और बहुत ही आनंद आनंद वाला सीन डले है। हाँ। फुल कॉमेडी है। देख चुके हैं, लेकिन हमला मजा आए तो फिर दोबारा हम देखे ला। हाँ। तो आप मन भी आओ और देखा है पिक्चर ला, डार्लिंग प्यार झुकता नहीं। अमलेश भाई ला मया दव, हम वाला मया दव। तब तक के लिए आनंद आओ। जय जोहार। संगवारी हो, हमन ला आज तीसरा दिन हो गए हे और आज सुबह 7 बजे हमन ये पहुंच चुके हैं हम। तो हमार साथ है, हमार साथ है कुकुर बिलाई कर वीडियो बनाथे भैया ह। 1 साल हो गए काका, बना नहीं बनाता। चेतन कुम्हारे। अउ ओकर सही नाम चेतन रौतिया। ते कौन है भैया? पता नहीं भैया, इधर खाए पिए बर बुला रही तो। भैया हाँ, बड़े बड़े स्टार देख के रुक गए फोटो खिंचवा करके। अउ ते गरीब आदमी के नहीं खिंचवाना चलेगा। ये कितना मुंहफट है। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहा, और बने लगिस होही तो लाइक कर दहा यार, और अपन संगवारी मन ला घलो देखा दहा। जय जवान, जय किसान। अरे हम छत्तीसगढ़िया, हमर ले जमाना हे।